कीमती मोमिन तू गाफिल आहे दुनिया बेबका पाण खुद समझी सघे थो कई न हिन कंहिं सां वफ़ा ऐश हिन जे ते ॾिसी आकिल हुजे ता अख न पूर हुस्न हिन जे ते न रख दिल आहे दाना सब दगा माल ऐं औलाद ते मोगो न थी मस्ती न कर हिन जहान फ़ानीअ में जोड़ जिक जिय खे जफ़ा ज़र ॾिसी पंहिंजो ज़ियादो कीम कर ज़ोरावरी के ख़ज़ाना ख़ान कहिड़ी बादशाह सां बका माल सोचे मां खुदा जी वाट में खाइल गरीब आहे सो औलाद साले जो सदा खाइफ खुदा कान अॻ पोइ संभारे तो रखियो नाड़े सनी आक़िबत वेठे विसारे हिन खसारे में खुदा सुबुह खां ता शाम आए पेट जी पूजा में तूं रात सारी तो सुमे बेफिक्र पायो बिस्तरा हथाणी हथ ते खिले तो विसारो मर्द मौत खैर नाहे हिन खुशीअ में रूत राज़ी थियो खुदा मौत ईंदो महल कहिड़ी सुध नाहे साह जी आक़िबत जे ख़ैर जी रात ॾींहुं कर दान दुआ महल नाहे का मुक़र्रर काफ़िले जे कोच जी हिन सफ़र में कम न ईंदो अमल पंहिंजे खां सवाइ आहे ओ मंज़िल अड़ागी खुश नथी कर को ख़याल जे विया हिन वाट तासे की नमाजी मोटंदा दिल के सब के जीवणे तो दब दबो दुनिया सदो आहे ज़ाहिरत में तज़ीनत पर हकीकत में हजा दोस्ती न जी आहे ख़्वारी ऐं ख़राबी थियो खलल इश्क हिन जे खां सदा आशिक खुदा जा थिया ख़फ़ा कॾहिं मां हुब हिन जी रखदी न सां दिल हमेश दीन दुनिया ते न मटतो यार समझो आयशा जी
फतन दुनिया वक्त तालिबो हाँ किलाबुल था चवन ही मिसल आए हले जी हिन जा तालिब थिया कुता अक़ल वारनि ला आहे इबरत दुनिया जो ही दौर जंहिंखे उल्को आख़िरत जो से सदा रोअंदा रहिया हिन हक़ीक़त खे हंडाए वेही कर वीचार को से सजण तो जा किथे जैसा कुर्बतो काल क्या पल थे तो पाण का जंहिंखे परे क्यों है पिरी हिक ईसात में हथन मां तुंहिंजे वेठे सभु विया जैसा हुयूं जीअ जूं जड़ियूं तंहिं न हलंदे हथ ॾिनूं गलन ते घोड़ा वहाए किथ वञी साजन सुता जंहिंखे चाढ़ियो तो कुलनि ते पाण खे कुर्बान कयो सो विया तोखे विसारे लाल तुंहिंजा लाडला तंहिंमहिल तो सां न हूंदो पाण हलंदे कलो हाल मोरम समझी हाल मोरम जंहिंखे समझी सूर ओरिए साहजा सुन ज़माशा माधवी जी इलाही इल्तिजा साण कल में मोमिनन सां चल लंगा मां पोयूं पसा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कचो बाबा जी